रामचंद्र की जय। भजन, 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 भजन गाए भी जाथे अउ भजन करे भी जाथे। बेटा, भजन गाना हे त ये सब चीज के जरूरत पड़थे, तबला, पेटी, झांझ, मंजीरा, साउंड सिस्टम के जरूरत पड़थे, तब कोई भजन गाने वाला भजन गाथे, सुनइया मन सुनथे। अउ भजन करना हे तो ये ताम झाम करे के कोई जरूरत नहीं पड़े साहब। कहीं मेर भी, कोनो मेर भी भजन करे जा सकत हे। तो भजन कहिथे काला? ध्यान से सुनना, भजन कहिथे काला? जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चुहथे रे। आँखी ले आंसू चुहथे ना। आँखी ले आंसू चुहथे ना। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चुहथे रे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना। ओ, इही ला भजन कहिथे जी। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, अंतस ह कलबलाए, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चुहथे रे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना। ओ, इही ला भजन कहिथे जी। काय भजन? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। जेन महतारी 9 महीना तक के तोला कोख म रखिस, ओ महतारी के दूध के लाज बचा ले बेटा, दुनिया में एखर ले बढ़ के कोई भजन नहीं हे। जेन बाप पसीना गला गला के तोर हर इच्छा पूरा करिस, अरे आखिरी समय म ओ महतारी बाप बर लाली कारड मत बनवा, यही तो हे भजन। 10 दिन के लिए विराजमान हे गजानन स्वामी। 10 दिन तक के हम टेंट पंडाल सब सिस्टम लगा के सेवा करथन, खुशी खुशी के साथ। गणेश जी महाराज केहे का हे, ओखर नजर म दाई ददा से बढ़ के अउ कोई नहीं रहिस हे, तेखर सेती पहली पूजा गणेश जी महाराज के होथे। हाँ, घोर के रामायण ल पिए से, हनुमान चालीसा पढ़े से कुछ नहीं होय। हाँ, अगर रामचरित मानस तोला कंठस्थ हे, हनुमान चालीसा कंठस्थ हे, अउ दाई ददा ल एक गिलास पानी नइ पियाथस, त वहू रामायण कहई का काम के, वहू गणेश के सेवा करई का काम के? ये भजन नो हय, मैं कहत हंव तेने कर ले, होही का? घर ला बना ले सरग, मुक्ति के गढ़ ले मारग, सब सुख ह समाई, सब देवता के सहाई। सुमत के फूल फूलथे रे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे। ओ, इही ला भजन कहिथे। अउ काय भजन? अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। कोई सूरदास रस्ता भटक गे, हाथ पकड़ के रस्ता म ला दे, ये भजन हे, ये भजन हे। कोई अपाहिज घिसटत आवत हे, तोर बर तीन चकिया साइकिल लेहूं कि बाद म कहिबे, पहिली जेन व्यवस्था हे, ओही म बइठा, ओखर घर तक के छोड़, अही ताय भजन, अही भजन हे। जतके भी मोर बेटी बहिनी बइठे हव, बेटा ध्यान से सुनना, मैं आप मन ल कहत हंव, तुम्हर घर के दुवारी म कोनो दिन अचानक कोनो बेरा कोनो जाके चिल्लाथे अउ कहिथे, का दाई रोटी दे दे, बासी दे दे, 3 दिन के भूखे हंव दाई, मोर जी छूटत हे। अइसे कि भिखारी चिल्लाथे ना, चिल्लाथे ना, अरे चिल्लाथे ना, हाँ, दुवारी भिखारी चिल्लाथे, दाई बासी दे दे, अउ भीतर कान ले दाई डिजिटल आवाज म बोलथे, हमर घर कोनो नइ हे। फेर होगे भजन। भगवान ल धन्यवाद दव कि आप ल भगवान देवइया बना के भेजे हे, मंगइया बना के नइ भेजे हे। हाँ, आप अन्नपूर्णा होत हव, कोई दरवाजा म गे हे, अरे तुरंत नहीं त रात कन के बासी भी हे, वो भूखे भोजन करा देना। भगवान कसम, जिंदगी म कभी हवन करे के जरूरत नइ पड़े। सबसे बड़े यज्ञ भूखे भोजन कराना। अउ एला कराहू त होही का? अंतस म भर ले दया, अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा। तीरथ के फल मिलथे रे। का कहिथे? हैं? मतलब आपे बस मन हव कवरेज क्षेत्र म, बाकी सब बाहर बतात हे। इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, ओ, इही ला भजन कहिथे जी। कभी कभी यहू रिएक्शन करथे साहब। अब आप केहू रामायण करथे, हाँ करथे। कोन ला? जेन सावधान होके नइ सुनय तेन ला। नहीं तो आज के आदमी रामायण सुने बर बैठथे, लेकिन अपन बुद्धि ल खपावत रहिथे। महाराज बताइस ना, भैंसा के मुड़ी म खपाइस तइसने खपावत रहिथे। कहिथे, सोचथे कि रावण के 10 ठन मुड़ी रहिस हे, वो कइसे सोवत रहिस होहय? सुनइया बुद्धि ल खपात हे, कइसे सोवत रहिस होही? 10 ठन मुड़ी। अरे वो रावण के समस्या हे साहब, वो कइसनो सोवय, तोला का करना हे? तैं जइसे सोथस तइसने सो। अउ जेन भी एमा अपन बुद्धि ल खपाथे, तेला एक दिन बरत आगी म खपे लगथे। रामायण में उदाहरण हे, माता सती न भगवान के ऊपर भरोसा करिस, न भगवान के कथा के ऊपर भरोसा करिस, बुद्धि ल खपा दिस, अंत में अपने ददा दाई घर के आगी में खप के मरे लग गे। एक छोटे से उदाहरण दंव, आदमी के तबीयत खराब होथे, काखर मेर जाथे? डॉक्टर मेर। डॉक्टर मेर जाके कहाथे, "भैया जी छूटे कस लगत हे, मोर जिंदगी ल बचा ले।" डॉक्टर जल्दबाजी में ओला एक पत्ता गोली ल दे दिस अउ कहिस, "एमा एक गोली खाबे, एक गोली खाबे, कथरी ओढ़ के सोबे, आधा घंटा में तोर बुखार उतरही।" मरीज अपन बुद्धि लगा डरिस, अपन बुद्धि लगा डरिस का कि एक गोली खाहूं, आधा घंटा में उतरही, मतलब आधा घंटा ल अउ भोगहूं, त एक काम करथंव ना का, 5 छक्के 30, 5 छक्के 30, पांच गोली दबात हंव, सांय से उतर जही। त चढ़े बुखार म त जादा पावर के गोली छह ठन, सात ठन खाबे, त मरबे धन बांचबे। वो काखर गलती हे? डॉक्टर के नहीं, वो मरीज के गलती हे। ओइसने कथाकार कहाथे, कोनो मरे के बेरा भगवान के नाव लेके मर गे, ओला मुक्ति मिलथे। कथाकार कहाथे, कोनो तीरथ म जाके मर गे, ओला मुक्ति मिलथे। सही बात ल कहिस, सुनइया अपन दिमाग लगा डरिस। का, क्या 2 घंटा, 3 घंटा बैठ के रामायण सुनना यार, क्या चंदा कर, क्या दान करना, क्या धर्म करना, बस मरे के समय भगवान के नाव लेना हे, मरना हे, त वो हमर बाप के नहीं लगत हे कि हमला फोन करही वो मरे के समय कि फलाना दिन तैं मरने वाला हस, फलाना मोर नाव लेवत रहिबे के नहीं करे। तीरथ में जाए के सपना छोड़, भगवान हो। दू झन पति पत्नी मरे के नाव ले काशी गे रिहिसे, 6 महीना रह गे, नहीं मरिस। अंत में डोकरा कहिस डोकरी, "चल चली काशी घर, इहां न तहीं मरत हस न महीं मरत हंव।" अउ जेने दिन डोकरा घर आइस, रात के 12 बजे खल्लास। मोर कहे के मतलब ये हे, काशी जाए के भी जरूरत नहीं हे। हम अपन गांव ल काशी बना सकत हन, अपन घर ल स्वर्ग बना सकत हन। त बनही कइसे? दाई ल दाई कस समझ, ददा ल ददा कस समझ, भाई ल भाई कस समझ, परिवार ल परिवार कस समझ। मैं गारंटी के साथ कहत हंव, तोर घर स्वर्ग बन जाही अउ तोर गांव काशी बन जाही। अगर कोनो ल एक गिलास पानी नहीं पियाए, कखरो आंखी के आंसू नहीं पोंछे, त काशी भी जाबे, त मैं अतके कहना चाहत हंव, का? कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हांसी। कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हांसी। बैरागी के संग धर ले। तो बैरागी कोन? कोन हे बैरागी? मोला कहाथव, मैं बैरागी नो हंव, मैं जात के बैरागी हंव साहब। अउ दुनिया में दुए झन बैरागी हे, तीसरा बैरागी कोई नहीं हे। अउ सौभाग्य देखव, आज दोनों बैरागी विराजमान हे। कोन? राम कथा के कहने वाला भोलेनाथ बैरागी अउ राम कथा ला सुनने वाला हनुमान जी महाराज बैरागी। बैरागी के संग धर ले, पर पीरा ला सुमर ले, अहि कहिथे रे रामायण, सेवा मही नारायण, हरि हरे ला मिलथे रे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, ओ, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे। बोल सियावर रामचंद्र की जय।